मते हरार करिब ना मु हमरी कथा हेबिनी ओ खेल खेलिबिनी हेलो बोला तमते हटाते भारी भारी कई लागुची सर्वे सन्तु निरामय सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ओम शान्ति पुरतमे शान्ति रूपसे तरुणे शान्ति तमे के आइठी कोन परछ मते कहूछ तमे के मो ए कांचीपुर राज्यर सर्वे सर्वा सेनापति दारुण दंड पाणे तमे इटा कोन परछ कहीं आसी हां हाँ सतरे आज को दीर्घ केते दिन हो गला मु तुमको गोटाए कथा कहबी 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 बोली हेले समय मिलला नहीं जो कथाटा कहि पारेलेने आज सुपर्ण सुजोगटा देखि तुम पाख को चली आसी से कथाटा कहि देबा पाई तमने तुम कोन कहले तमने हटा तमने होची दाउन दंड पाणी हाँ दारुण दंड पाणी ताली तमे सीना के जंक विषय मो बाबा कहउतिले मो विषय तुम बापा कहउतिले कहउतिले हाँ। हम घर जणे आसी जंती तांको न भी दंड पाणी बोली हेले तमे सीना से दारुण दंड पाणी मो जाको मु मान्यता रे हाँ मामू कहि परिबे कौन कहब मामू कहि परिबे चलेब जहाँ कहले मध्य चलेब मामू आपण एठी कोन परछ कहीं आसी हां सतरे कहले गोटाए कथा कहबा थिला से कथा कहबा पाई आसी हेले कोन कहबो को चाहूछ कहि दियो ताहले तमे सुनिब हां मु सुनिबी सतरे सुनिब होची परा मु सुनिबी ताहले ठीक अछि मन देई के सुन कौन किछि हला कि आपण एते जोरी काई कहूछ कहि परछि शांति रे कहि परिबनी हाँ ठीक अछि कोन कहि बजाउछ भलरे कहूचे ठीक अच्छे भलरे कहूचे हो तुमको भल पाऊचे देखी करी प्रथम थारा होइछि प्रेम पागल साथी रे करे भी गेला ई सब कोन कहि जाउछ अब मुंडा मुंडा काम करनी बधे हो तुमको भल पाऊचे देखी करी प्रथम थारा होइछि प्रेम पागल साथी रे करे भी गेला अकलो आसा पक्कू आसा देवी चुप्पना अटले अट बिसाई दिया ए बंगीला काहे की हुआ धीरा साथी रे करे भी गेला तुमको फल पाउछि देख करी प्रथम तारा होई प्रेम पागल साथी रे करे भी गेला होई प्रेम पागल साथी रे करे भी गेला कस्तूरी
ସତରେ ମୁଁ ଏ ଦୋଷ ଗୁଣାଗାର ଠାରୁ ଭଲ ପାଉଛି। ତୋର ସେବା ଯାଉନି ଏଠି ଚାଲି ଯା ଶୀଘ୍ର। ଚାଲି ଯିବି? ହଁ ସତରେ ମୁଁ ତତେ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ପାଉଛି। ଭଲ ପାଉଛ? ହଁ ଆଉ ଜାଣିଛୁ ତମେ ହଉଛ ଆମ ଘରର ସାମାନ୍ୟ ସେନାପତି। ଏଇଟା ମନେ ରଖିଥାଅ, ଜମାରେ ଭୁଲିବନି କହିଦଉଛି। ତମେ ବିଶ୍ୱାସ କର। ଆମ ଘରର ଚାକର। ଆଉ ଚାକର ଜାଗା କଣ ହୁଏ ଜାଣିଛ? ଅଇଠା ବାସନ ଚାଟିବା, ଯାହାକି ତୁ ହଁ ଆମ ଘରର ଅଇଠା ବାସନ ଚାଟି ଆମ ଘରର ଚାକର। ସତରେ ଜମାରେ ଭୁଲିବନି। ତୁ ଯଦି ହଁ କହିଦେବୁ ବିଦ୍ୟାରାଣୀ ଅଇଁଠା ମଧ୍ୟ ଚାଟିବେ, ଯାହା କହିବୁ ସିଆ କରିବେ। ଆଉ ଗୋଟାଏ କଥା ମୋତେ ସେନାପତି କହୁଛୁ, ଦିନେ ନା ଦିନେ ମୁଁ ରାଜା ହେବି। ଆଉ ମୁଁ ଯଦି ରାଜା ହେଲେ ତତେ ରାଣୀ କରି ରଖିବି। ରାଜା ହେବୁ? ତତେ ସେ ସବୁ ଜଣା ନୁହେଁ। ରାଜା ମାନେ କଣ ହୁଏ? ଏଠି ଚାଲି ଯା, ନହେଲେ ତ ଲାଗି ମୁଁ ତୁମର ରାଜା ହେଲେ ତୁମେ ମୋର ରାଣୀ। ଆସ ସାଥୀ ଲେଖିଦେବା ପ୍ରେମ କାହାଣୀ, ଆସ ସାଥୀ ଲେଖିଦେବା ପ୍ରେମ କାହାଣୀ। ଧୀରେ ପକାଇ ମୃଦୁ ପବନ, ଆସ ସାଥୀ ବାନ୍ଧି ଦେବା ବିରତି ବନ୍ଧନ, ଆସ ସାଥୀ ବାନ୍ଧି ଦେବା ବିରତି ବନ୍ଧନ। ମୁଁ ତୁମର ପ୍ରଜାପତି ତୁମେ ନ ଜାଣ, ସତରେ ସତ କହୁଅଛି ବିଦ୍ୟାନର। ନ ହୁଅ ଏତେ ଅଧୀର ସାଥିରେ କରିବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ଦେଖି କରି ପ୍ରଥମ ଥର। ପ୍ରେମ ପାଗଳ ସାଥିରେ କରିବି ଗେଲ, ହୋଇଛି ପ୍ରେମ ପାଗଳ ସାଥିରେ କରିବି ଗେଲ। କସ୍ତୁରୀ ଏତେ ହରିୟାଣ ହରକତ କରୁଛ କାହିଁକି ଧନ? ଆସ କରିବା ପ୍ରେମ ମିଲନ। ଆସ। ତତେ ଲାଜ ଶରମ ଟିକେ ବି ଲାଗୁନି? ତୁ ହଉଛ ମୋ ମାମୁଁ, ଆଉ ଏମିତି ମାମୁଁ ପରିଚୟ ସମ୍ପର୍କକୁ ଲଜ୍ଜିତ କରନି। ଏଠି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯାଅ। ଆମେ କହୁ କହୁ ବହୁତ କଥା କହି ଯାଉଛ। ଭଲରେ କହୁଛେ ମୋ ଆପ୍ଲିକେସନ କୁ ଗ୍ରାଣ୍ଟ କରିଦେ, ନଚେତ ତୁଇ ତୁମ ନାମ କରିଦେବେ। ଦରକାର ନାହିଁ, ଏଠି ଶୀଘ୍ର ଚାଲି ଯାଅ। ତାମାନେ ମୋ ନହେଲେ ତୋ ଲାଗି ଭଲ ଭାବରେ କହିଦଉଛି। ତାମାନେ ତ ମୋ ପ୍ରେମ ପ୍ରସ୍ତାବରେ ରାଜି ନୁହଁ? ଜମାରେ ହେବିନି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ଆଜି ମୁଁ ତୋ ସହିତ ଗୋଟାଏ ଖେଳ ଖେଳିବି। ଖେଳ ପାଖ ପଚାରେ ଖେଳ। ଘରଡ଼ି ଯେତେ ପାତ ଆଗକୁ ଯିବ ଏ ପାଖ ଗୋଡ଼ାଇ ଗୋଡ଼ାଇ ତା ପିଛା କରିବ। ଦେଖିବି ମୋ ହସ୍ତରୁ ତତେ କିଏ ରକ୍ଷା କରିବ। ବଜାଇ ଦିଅ ଘଣ୍ଟା, ପକେଇ ଦିଅ ଶଙ୍ଖ, ଯାଅ ଭୂମିକମ୍ପ। अबे हरामजादे आ!
साला हराम जादा वो खाइबा थाली रे थोले पकाई देलो थोले अबे दिनमती कुलांगार छी लज्जा लागुनी असहाय नारी प्रति पुणी अन्याय अत्याचार कर हा पुलिस करनी अन्याय अत्याचार हाँ गोटाए पुआ गोटाए झियो को प्रेम कले अन्याय अत्याचार गोटे झियो को गोटे पुआ प्रेम अबे निजा को कौ पड़े पुआ भाबुची अथवा देखिलु निजा को निजे 80 वर्षर वृद्ध मनीष देखिले तो झियो समान हो अबे एबे भी मो बाहा है नहीं अच्छा किंतु केते केते युवती झियो मानक सहित संपर्क करे छे भल गत अछि जगह छाड़ी चली जा जगह छाड़ी चली जीबी ले कोन पई मो कार्यटा पूर्ण करबा पई तो कार्य पूर्ण ए तू जो स्वप्न देखुछ ना तो स्वप्न स्वप्न रही जीव मु को वीर पुरुष नुहे जे मो आखि सामना रे जन अबला दुर्बल नारी प्रति एमिति अन्य अत्याचार होथिबा ताको अनदेखा कर चली जीबी रे माधवते ओ पाकुरस्त ओ क्या रखे केरा तोहर मने रखी पाउछे ओ होछे ए विशाल साम्राज्यर सर्वे सर्व सेनापति दारुण दंड बाड़े दारुण दंड पानी ओ एक विषधर गोखरा नाक साप जगर गोटाए चोटरे समग्र शरीर तोर विष पलटि जीव जब देखे पाड़े पीबार सुजोग भी मिल बने भल दर्शी अच्छे ताहले चली जा अबे तू जदि विषधर नाग गोखरा साप हेले मु के जानि छो मु होची सपुआ आ सेमिति विषधर नाग साप को केमिति धरिबा मते बेस भाबर जणा से सब सिखाना साप धरे भल गति चाहूछु तू एठी चली जा साप धरे वो हां आधा